दोस्तों, आप सभी लोगों को मेरे को यूट्यूब चैनल में स्वागत करता हूँ। आज हम सीखेंगे डिवाइड के बारे में या हरण प्रक्रिया के बारे में। तो चला दोस्तों, हमें दे नहीं के हरण प्रक्रिया रे आरंभ करो। तो दोस्तों, हम यहाँ देख पाती जे ट्रेडिशनल मेथड में हमें कौन प्रथम कर लब ओकर पीछे हमें ट्रिक व्यवहार करब। तो चला दोस्तों, हमें एखन ये डिवाइड के बारे में सीखब। यहाँ एक नंबर में देवल है 864 डिवाइड 6 माने 6 से 864 के डिवाइड कर लिए। तो दोस्तों, हमने के और एक प्रकार से देख पारिला जेरकम 864 डिवाइड बाय 6 এটা একটা ডিভাইড के চিহ্ন লাগে আর এটা একটা ডিভাইড के চিহ্ন লাগে। तो दोस्तों, हमने ये 6 से 864 के यदि ये डिवाइड करके कैंसिल करे पर बोले यहाँ कैंसिल कर दो हमने जेरकम 6 1 इज 6 হয় तो कैरी हो जाए दिए 26 हो जाए माने 2 এদিকে आ जाए तो हले 2 यहाँ रही 26 है 26 है। तो 6 से 6 के कैंसिल 26 से कैंसिल कर बोले 4 बढ़ जाए 6 4 जा 24 हुई दे 6 4 जा 24 तो आरो 2 एदिके कैरी हो जाए माने 2 आरो दिया जाए 24 हो जाए यहाँ 4 है 24 हो जाए और कोई यदि या कैंसिल करब यहाँ हमें 6 4 जा 24 हो जाए तो ये हमें आंसर करब 144 माने 864 में 6 144 टाइम्स है। एके हमने हरण प्रक्रिया से किरण कर पारबो ओके हमने सीखबो এখন 144 है आंसर निकले। तो मैं इटाके मेटा देती मेरा हरण प्रक्रिया से हम 864 के 6 मैं 2-3 तरीका से तोनी के सिलेक्ट लगिन चेष्टा करब যাতে तोनी बुझ पाबो हरण प्रक्रिया। तो 6 से हमें এখন दिन के अंकटा भी करेक्ट बा समाधान कर पारिला एरा 6 से 1 6 1 इज 6 दे 8 में 6 के है एकता है तो 8 से 6 के माइनस कर ले 2 हो जाए माने 2 बाची ओकर पीछे जेहेतु ए दुईटा छोट लगे 6 से हरण नहीं जाए ओ कारण से ए 6 टाके हमें यहाँ लिख देबो 26 हो जाए। तो एखन ए 6 26 में कितना बार हरण जाए ओटाके देखबो 6 4 गुण 24 होला माने 6 4 जा 24 हुई ऊपर पे 26 से 24 के माइनस कर ले 2 रिमेंडर रही ओकर पीछे 4 टा नंबर देवे कारण 2 के 6 से छोट नंबर लगे ओकर पीछे 24 के हमें 6 से डिवाइड करब 6 4 जा 24 तो यहाँ हमें रिमेंडर 0 देख पाली। the answer होला 144 माने 864 डिवाइड बाय 6 के आंसर लगे 144। तो इस सिस्टम से भी हम मन आंसर निकल लेकिन पारिला आंसर एकेटा निकले ओकर पीछे एटा देखबै 7 to 8 के 4 से डिवाइड करबै तो हमने ए हरणटा कोन परसेंट करले 7 to 8 डिवाइड बाय 4 यहाँ यदि हमने कैंसिल करे बोले देख लेबै 4 से 7 के 1 टाइम जाए 4 1 इज 4 ओकर जे 3 यहाँ आ जाए 32 हो जाए तो 4 8 जा 4 8 जा 32 होला 4 8 जा 32 माने 8.5 गुण 32 कारण यहाँ 3 यहाँ आ गए तो कारण से 32 हो जाए 32 के अगर यदि 4 से हरण 8 बार जाए तो 8 से मैं 32 के कैंसिल कर दिल ओकर इससे यहाँ 8 है 4 2 जा 8 माने आंसर हो जाए 182 माने 4 7 2 8 के 4 से कैंसिल कर ले 182 टाइम्स कैंसिल हुए। तो एखन हमने हरण प्रक्रिया में करके देखब 7 2 8 डिवाइड बाई 4 4 1 इज 4 7 से 4 के माइनस कर ले 3 नीचे नामी ओकर पीछे जेहेतु 3 4 से छोट लगे 4 से हरण नहीं जाए ओकर कारण से हरण जाए लेकिन हम ये दुईटा के नीचे नामाई देवे एखन 32 हो गल 32 हो गल एखन 4 से एके हरण करब 8.5 गुण 32 होला ओकर पीछे यहाँ माइनस कर ले 0 हुई ओकर पीछे 8टा ऊपरे है 8टा के नीचे नामाई देवे और इसे देखब जे 4 से 8 के बार हरण जाए 2 बार 4 2 गुण 8 रिमाइंडर 0 दे आंसर हो गला 182 आंसर 182 हो गए 182 और इसे आरेकटा अंक देखो 952 डिवाइड बाय 8 ये हमने 952 डिवाइड बाय 8 हरण करके देखो
8 1 8 হয় ওটার পিছে হিয়া কেরি 1 হয়ে যায় কারণ 8 এগুণ 8 হয় हिया तो 9 है 9 8 মানে 9 से যদি 8 माइनस করলে বা 8 कैंसिल করলে एक দিয়ে যায় 15 হয়ে যায় तो 8 से 15 के बार जाए एक बार जाए 8 एगुण 8 ওটার পিছে 15 से যদি 8 माइनस করলে 7 এ দিয়ে যায় মানে দিয়ে ক্যারি হয়ে যায় 72 হয়ে যায় এটা ক্যান্সেল করতে না 7 7 আগে বলতে থাকবে মানে 72 তো এখন 72 8 से के बार जाए ওটা দেখ লাগে করণ 8 8 9 বাক্য তো 9 बार जाए 8 9 जा 72 ঠিক আছে आंसर है 119 তো এখানে আমি হরণ প্রক্রিয়াটা দেখব এটা आंसर है 119 952 8 बार हरण करबे 8 से 8 एगुण 8 9 से 8 বিয়োগ করলে 1 এদিকে 5 নিচে লাইন দিই এখন 8 से 15 কে হরণ করবো 8 এগুণ 8 8 দুগুণ 16 হয়ে যায় মানে 8 2 যা 16 হয়ে যায় এক দিকে যায় কারণ একবার লবে 8 1 is 8 माइनस করলে 7 আবি এবারে 7 8 से ছোট লাগে ছোট নাম্বার के 8 से ডিভাইড করে না পারেলা সে আমি এই দুইটাকে নামে দেব 72 হয়ে যায় এবার হচ্ছে 72 8 के बाद যায় 9 বার 8 9 গুণ বা কত বা 8 9 যা 72 রিমাইন্ডার 0 হয়ে যায় যেখানে রিমাইন্ডার 0 হয়ে যায় হলে আমি অ্যান্সারটাকে পারলি বলকে লিখে পারিলা 119 आंसर এটা আমি ট্রেডিশনাল মেথড में हमने এই অঙ্কটাকে সমাধান করলি এখন এই ডাঙর নাম্বার থেকে আমি ট্রিক ইউজ করে পারবো এখন ওকার পিছে এই যেটা দেখে পাচ্ছি আমি 7696 কে আমি 52 से डिवाइड করব तो हमनी मान के এটা যেটা 52 टेबल तो हमनी बाइट नहीं के पर तो मान के भी बाइट नहीं के ওই কারণে से हमनी ট্রিক से কিরকম ইজিলি हमनी এইটাকে অঙ্কটাকে সলভ করব ওটা তো हमनी মান দেখবা এখন মই এটা অঙ্কটাকে করে কি যাতো এখন मैं ये सेट कर दूँ 4 नंबर 7696 डिवाइड बाय 52 এটা ইজি মেথড से यानी ट्रिक यूज करके हम এই অঙ্কটাকে সমাধান করব তো নিমান আচ্ছা से দেখবে কি এতিয়া মই হরণ প্রক্রিয়া দ্বারা অঙ্কটাকে সমাধান করব 52 से একে ডিভাইড করব তো हमरी मान के বা তনিকে এই 52 হাউস के কিছুমান के মুখস্থ নাকি কিছুমান के মুখস্থ থাকলে বহুত ভাল কিন্তু মুখস্থ না থাকলে কিরকম কারেক্ট লাগে ওটা দেখবে আমি এটা দেখো 52 আছে ইয়া আমি একটা ইয়া দাগি মার দেবো দে তো দাগি মারলে কি হয় এই 52 থেকে हमने 52 বলকে নাই সোচবে একে অনলি 5 এটাই কে हमने ইগো ক্যান্সেল করে দেব এই 2 টাকে এখন তো 5 के जोनটা পূরণ নেওতা তো 100 सबकर মুখস্থ আছে তো ইজিলি हमने এই অঙ্কটাকে এখন সমাধান করে পারব এই 2 টাকে আমি এ দিয়ে দিয়ে দেব 2 টাকে তো দে ইয়া অনলি 5 से हमने 7696 के डिवाइड करब तो चला दोस्तों हम वन एखान इके डिवाइड करब 5 से 7 के बाद एक बार जाए 5 1 is 5 ওটার বিষয়ে মাইনাস করলে রিমাইন্ডার 2 আবি ওটার বিষয়ে 2টা 5 से স্মল নাম্বার লাগে তো যদি আমি এরো মার্কে এরো দে এটা तीर मार দিছি মই কারণ এই 6টা নামি হলে নিচে আমি তো এই এরোটা মার্ক লাগে একটা উদ্দেশ্য আছে তো উদ্দেশ্যটা আমি এখন বাতাতো এই যখন মানে এই 2টা শুরু হয়ে গেলে 5 से तो 6 থেকে লম্বা দিল এই 6টা যখন লম্বালি তো এই 2 আর 1 থেকে ইনটু করে দেব তো 1 is 2 দেখি 2 1 is 2 হয় 2 1 is 2 মানে এইটা 1 2 গুণ 2 কিন্তু হিয়া নাই লিখব যখন এরো চিন্তা হলে এই 1টাকে আর এই 2টাকে আমি পূরণ করে দেব আর এটা আমি মাইনাস করে দেব 26 से 2 মাইনাস করলে 24 হয় এখন এরো চিন্তা তো নাফাল নাকি তো এখন আমি এই 5টা से গিয়ে হরণ করে দেব के बार जाए 5 टाइम्स और सॉरी 5 टाइम्स नहीं 4 टाइम्स है 5 4 गुण 20 दे 5 4 जा 20 5 4 जा 20 24 से 20 माइनस कर ले 4 ওখানে ইচ্ছে দেখো এটা 4টা 5 से ছোট লাগে ওই কারণে से हम এই 9 টাকে বিন নিচে নামাই দেব যখন এই এরো চিন্তা আবি তাহলে এই 2 আর 4টা ইনটু ইয়াদ রাখবা এই 2 আর 4টা যদি ইনটু 2 4 যা 2 8 4 9টা ইয়াদ লিখ লব
2 4 जा 8 হয় 8 মাইনাস হয় 49 से 8 মাইনাস করলে 41 হয় ওদের পিছে এই 5 से এখন 41 টাকে ডিভাইড করে দেব 5 8 जा 40 5 8 जा 40 হয় 41 से 40 माइनस করলে 1 और इसे এই 6 টাকে আমি এই এর নাম্বার দেব যখন আমি এই 6 টাকে নাম্বাবো হিয়া ওকার পিছে 8 আর 2 টা ইনটু হয় কিন্তু ইয়া নাই দেব 8 আর 2 টাকে এই দেব 8 2 जा 16 হয় 16 তো এখন আমি রিমাইন্ডার পারি 0 মানে এটার অ্যান্সার দিস এটাকে অ্যান্সার 7696 এই দিয়ে লিখতে यहाँ लिख है 7696 डिवाइड बाय 52 के आंसर এটা है 148 আমি এই ট্রিক্সে আমি ইজিলি এই অঙ্কটাকে সলভ করে পারলে अगर যদি তুমি এই অঙ্কটাকে 4 নম্বরটাকে ভালসে নাই বুঝ পাহা হলে এই 5 নম্বরটাকে মই আরেকবার বুঝাই দিতাম তো এটাকে মই মেটাইছো क्वेश्चन नंबर 5 টাইপ হবে এখানে যে क्वेश्चन नंबर 5 यहाँ है 33975 75 से के डिवाइड करेगा है तो मैं इटार हरण प्रक्रिया द्वारा अंकटाके इजिली किरकम करे ओटाके मैं शिखाई देव 75 तो यहाँ हमने 75 के नेवता बा टेबल हमने बाइट नाके ওই কারণ से हमने মাঝে में একটা দাগি কিন দেব আর 5 টাকে এই দিয়ে লিখব 5 টাকে এখন তো 7 হাউস के टेबल तो हमने बाइट है तो इजिली हम এই অঙ্কটাকে সমাধান করে পারিলা এটাকে मैं এরকম ক্যান্সেল করে দেব এই 7 33 के हम डिवाइड करब 7 5 जा 35 হয় বেশি হয়ে যায় হয় নাই 7 5 जा 35 হয়ে যায় তো 4 টাইমস লব 7 4 जा 28 7 4 जा 28 तो हम यहाँ माइनस कर ले यहाँ 1 खाई जाए करे 13 हो जाए है ना 13 से 8 के माइनस कर ले 5 हो जाए और यहाँ 2 है 2 से 2 के माइनस कर ले 0 हो तो देखे पाली यहाँ 5 है এটা 7টা বড় নাম্বার লাগে ডাঙর নাম্বার হরণ নাই যায় কারণ 9 কে यहाँ লব যখন এই এরো সিন যে এই তীর সিন কোনটা যদি আমি মানে উপর से नीचे આવી হলে এইটাকে আমি মান ইনটু করে দেব 4 5 जा 4 5 जा 20 হয় 20 তো আমি মানকে মাইনাস করে দেব 9 3 39 হয়ে গেল ওটার পিছে এই 7 से 39 के डिवाइड করব 7 5 35 এটা 7 5 35 7 6 42 हो जाए 6 बार दिले ज्यादा हो जाए 5 टाइम्स हो 7 5 जा 35 হয় এটা মাইনাস করে দেব 4 आई এবার পিছে যেহেতু 4টা 7 से স্মল নাম্বার লাগে এইটাকে আমি 7 টাকে নিচে নামিয়ে দেব 7 এখন এই যেটা এরো সিন মারকে মই 47 के নিচে নামাই দেব তো এইটা সে এখন ইনটু করে দেব 5 5 जा 25 5 5 जा 25 এবার পিছে 47 से 25 মাইনাস করব 2 এফালে 2 হয়ে 22 এবার পিছে 7 से 22 के डिवाइड করলে 7 3 जा 7 3 जा 21 হয় 7 3 जा 21 22 से 21 के माइनस করলে 1 रिमाइंडर হয় এবার সেই 5 টা है 5 টাকে हमने मान एकदम বাঁধাই দেব 5 5 15 है ওটার পিছে দেখো 5 3 जा 15 হয়ে যায় 5 3 जा 15 তো यहाँ हमने माइनस করলে रिमाइंडर 0 मिली মানে आंसर হয়ে গেল এটা হয়ে গেল 453 33975 डिवाइड 75 के आंसर है 453 इस सिस्टम से हमने करेंगे इजीली आंसर निकल पारिला तो अगर इससे हमने देखो क्वेश्चन नंबर 6টা 46512 डिवाइड बाय 102 102 के हमने ये 46512 के डिवाइड करब 102 से दे तो এটা मैं ঠিক একটা বাতাই দেব যাতে নাকি তনি মানকে ইজি লাগে এটা অঙ্কটাকে সমাধান করে লাগিন তো মই এই দিয়ে এখন অঙ্কটাকে করে দেব 46512 डिवाइड बाय 102 এটা है 6 নম্বর 6 নম্বর 6 নম্বরটাকে আমি এখন হরণ প্রক্রিয়া দ্বারা করব 4
46512 दोस्तों यहाँ देखो 102 से हमें 46512 के डिवाइड कर जाते तो हमें ये जीटा 4 नंबर 5 नंबर कर और सिस्टम ये 6 नंबर करब यहाँ एक दागी मार दूँ ये टूटा के हमें ये लिख लो दे एखान 10 10 घर के नेवता तो इजीली हमें के याद रहेला तो 10 घर के हमें नेवता से हमें ये 46512 के डिवाइड करब आगे 10 से 46 के बजाय 410 410 जा 40 माइनास कर ले 6 आई যেখানে আমি এরট আমরা টিয়ারি চিহ্ন মারব তীর চিহ্নটা 5 आई जाए কারণ 10 से 6 টা স্মল নাম্বার है इसे 5 থেকে নিচে নামাই দিলে তো যখন নিচে নামালে তো 8 2 আর 40 ইনটু হবে 2 2 4 जा 8 2 4 जा 8 माइनस कर देबो देखो यहाँ এইটা 65 से 8 माइनस করব এখন 13 है 15 से 8 माइनस कर ले 7 है যে 1 + 5 ठीक है 57 है গেল এখানে 10 से 57 के हमें माइनस डिवाइड कर देबो 10 5 जा 50 10 5 जा 50 57 से 50 माइनस कर ले 7 नीचे लाइन जाए ओकर पीछे यहाँ देखो ये 1 लगे नीचे नामा देबो 1 और যখন আমি এই তীর চিহ্নটা से 1 के नामा दिले तो এটা से ইনটু করব 2 5 जा 10 এটা माइनस है 61 61 के माने 10 से 61 के हम डिवाइड करब 10 6 जा 60 61 से 60 माइनस कर ले 1 और इसे 1 टा स्मॉल लगे 10 से तो हम এখন এই 6 টাকে और 2 টাকে নামাই দেব 2 6 जा 12 है 2 6 जा 12 और ये माइनस कर ले 0 है माने आंसर एरिया बोले इतना इजीली हमें एक ट्रिक हिसाब মানে ট্রিকটা ব্যবহার करके इजीली से हमें ये इतना बड़का অঙ্কটাকে সমাধান করে ফেললি आंसर হয় 4 5 6 दोस्तों इस ट्रिक से हमें এই অঙ্কগুলা সাথে আমি একদম ইজিলি আমি সমাধান করে পারে তো दोस्तों তোমার মান কি কেমন লাগলো অঙ্কটা যদি জানাই তাহলে কমেন্ট বক্স में জানাবা ধন্যবাদ।